संत लूका कर पत्री 11 अध्याय, प्रभु कर प्रार्थना, वचन 1 से 4। एक बेर यीशु कोनो ठाव में प्रार्थना करत रहे। प्रार्थना सिरल पछे एगो चेला उकर से कहलक, हे प्रभु, हमरे के प्रार्थना करे के सिखाओ, जैसन जोहन अपन चेला मन के सिखालक। यीशु चेला मन से कहलक, जे बेरा तोहरे प्रार्थना कराला तो ई तैर करबा, हे अब्बा, तोर नाम पवित्र मनल जाओ, तोर राज आओ, हमरे कर दिन भर कर रोटी रोज दिन देते रह और हमरे कर पाप मान के क्षमा कर, काले कि हमरे हो अपन सब अपराधी मन के क्षमा करिल, और हमरे के परीक्षा में ना लान। प्रार्थना और विनती, वचन 5 से 13। यीशु उमन से इहो कहलक, मान ले कि तोहरे में के हो आधा रात अपन कोनो संग ठिन जाए के उकर से कही कि हे संगी, मोके तानिक रोटी दे, काले कि मोर एगो संग डहार चलते मोर हियाँ पहुँचलक और उकर खाए के लागिन मोर ठिन कोनोहो नइखे। और ऊ घर कर भीतरे से जवाब दीबी, मोके तांग ना कर, एखन तो दूरा ढपाई गेलक, मोर छुआ पुता मन मोर संगे डिसना में आहाय, मोय उठ के तोके कोनो नी दोएक सकबो। मोय तोहरे से कहात हों, ऊ सांग होए कर नाता से भाले है उके उठ के कोनो ना देओ, पाहे उकर लाज छोड़ के मांगे कर चलते ऊ उठी और उकर दरकार पूरा करी। मैं तोहरे से कहात हों, मांगा तो तोहरे ले देवाल जई, खोजा तो तोहरे पाबा, ठोकठोकावा तो तोहरे ले खोलाल जई। काले की जे मांगेल उके मिलेल, जे खोजेल ऊ पावेल और जे ठोकठोकायल उकर ले दूरा खोलाल जायल। अगर तोर छुआ तोर से रोटी मांगी तो तोहरे में से ऐसन कौन अब्बा आहे जे रोटी कर बदली उके ढोंगा देवी? चाहे मछरी मांगी तो मछरी कर बदली उके सांप देवी? चाहे अंडा मांगी तो उके बिच्छू देवी? खराब होई के हो अगर तोहरे अपन छुआ मन के बेस चीज देवे के जानल, तो स्वर्गीय अब्बा अपन मांगे वाला मन के पवित्र आत्मा काले नी देवी? यीशु और बलजबूल, वचन 14 से 23। यीशु एगो गुंगा दुष्ट आत्मा के निकलालक। जे बेरा दुष्ट आत्मा निकल गेलक तो गुंगा बतियाक लगलक और अब्दिन मन अचरज हो गेलै। पाहे उ मन से तनिक अब्दिन मन कहलाई, ई तो दुष्ट आत्मा मन कर सरदार बलजबुल कर मदद से दुष्ट आत्मा मन के निकलायल। तनिक अब्दिन मन यीशु कर परीक्षा लेवे के लागिन उकर से स्वर्ग कर चिन्ह मांगलाए। पाहे यीशु जानत रहे कि उमन का सोचत हैं, ताले यीशु उमन से कहलक, जे जे राइज में फूट होवेल ऊ राइज उजड़ जायल और जे घर में फूट होवेल ऊ नाश हो जायल। अगर शैतान अपने कर विरोध हो जई तो उकर राइज कैसन टिकल रही? मोय ई बात इकर ले कहत हो काले कि तोहरे कहाला कि मोय बालजबुल कर मदद से दुष्ट आत्मा मन के निकलावना। अगर मोय बलजबुल कर मदद से दुष्ट आत्मा मन के निकलाउन, तो तोहरे कर चेला मन केकर मदद से उ मन के निकलाइन? ओहे ले उ मन हे तोहरे कर विचार करबाई। पाहे अगर मोय ईश्वर कर सम्मत से दुष्ट आत्मा मन के निकलावना, तो ईश्वर कर राज तोहरे भीरे आई पहुँचलक। जे बेरा कोनो सवंगिया अबदिन हथियार ले के अपन घर के पहरा देवेल तो उकार धन संपत्ति बचल रहेला। पाहे अगर के हो उकर से हो बगरा सवंगिया उकरे उपरे टूट पड़ी और उके हरवाई देवी, तो जे हथियार मान उपरे उकर भरोसा रहे उ उके लूट लेवेल और उकर संपत्ति लूट के बैठ देवेल। जे मोर संगे नहीं खे उ मोर विरोध हेके और जे मोर संगे नी समटेला ऊ छिटेला। खाली हृदय शैतान कर डेरा। वचन 24 से 26। जे बेरा अशुद्ध आत्मा कोनो अबदिन से निकल जायल तो ऊ सथैक कर खोजर में सुखल ठावमान में भटक चलेल और सथैक नी पावे कर चलते ऊ कहेला, जे ठिन से मोय आए हो हुआए अपन घरे औरे जाबू। घुर के ऊ घर के बाड़नल और सिंगराल सपराल हे पावेला। ताले ऊ जाए के अपने से हो आनैत खराब और सात गो आत्मा मन के अपन संगे ले आवेला और ऊ मन ऊ घर में ढुक के बैठ जाए ना। ई नियर ऊ अबदिन कर ई पिछले दशा आगे से हो बगरा खराब हो जायल। धनिया के है के। वचन 27 से 28। जब यीशु ई बात मन के कहते ही रहे कि भीड़ में से कोनो एगो औरत उके जोर से कई उठलक, धन्य आहे ऊ माई जे तोके जन्म दिलक और दूध पियालक। पाहे यीशु कहलक, हाँ पाहे उकर से हो धन्य ऊमन आहाय जे ईश्वर कर वचन सुनेन और उकर पालन करेन। आगम वक्ता जोना कर चिन्हा। वचन 29 से 32। जे बेरा और भीड़ जमा होत रहे तो यीशु कहे लगलक, ई जुग कर अबदिन मन खराब आहाय, ई मन चिन्हा खोजेन। पाहे जे घटना आगम वक्ता जोना कर संग होई रहे ऊ चिन्हा के छोड़ के ऊ मन के और कोन्हो चिन्हा नी देवाल जाई। जैसन जोना निन्वे कर बसिंदा मान कर लागिन एगो चिन्हा ठहरलक, ओसनेहे मानवा बेटा हो ई पीढ़ी कर अबदिन मन कर लागिन चिन्हा ठहरी। विचार कर दिन दक्षिण राज कर रानी ई पीढ़ी कर अबदिन मन कर संग खड़ा हुई और ऊ मन के दोषी ठहराई, काले की ऊ सुलेमान कर बुद्धि से भरल बात मन के सुने के लागिन धरती कर आखिरी किनार से आए है। और देखा हिया ऊ आहे जे सुलेमान से हो बड़का है के। विचार कर दिन निन्वे कर अबदिन मन ई पीढ़ी कर संग खड़ा होबाए और ऊ मन के दोषी ठहराबाए, काले की ऊ मन जोना कर प्रचार सुन के मान घुरालाए। और देखा हिया ऊ हाइक जे जोना से हो बड़का हाइक। दिया दई के हो उके गुप्त ठाव में नी तो दौरा नीचे नी रखेन, पाहे दिया खुटी ऊपरे रखे ना, जिकर से भीतरे आवे कला मन के उकर इंजोत मिलो। तोर आँख तोर देहा कर दिया है के, अगर तोर आँख बेस आहे तो तोर गोटाए देहा हो इंजोत में आहे, पाहे अगर ऊ खराब आहे तो तोर गोटाए देहा हो अंधार में आहे। इकर ले सावधान रहबा कि जे इंजोत तोर में आहे ऊ अंधार ना हो जाओ। अगर तोर समुचा देहा इंजोत में आहे और उकर कोनो हिस्सा अंधार में नइखे तो ऊ उसने सभ्य बाटे इंजोत हुई। जैसेन ऊ बेरा होवेल जब दिया अपने हे प्रकाश से तोके इंजोत देवेल। फरासी मन और व्यवस्था नियम कर पंडित मन के हाय रे। वचन 37 से 54। जे बेरा यीशु बतियात रहे तो कोनो फरसी उके अपन घरे खाए के ले न्योता देलक। यीशु उकर ठिन भीतरे जाए के खाए के ले बैठलक। फरीसी गो ई देख के चक्रित होलक कि यीशु खाए से आगे रिवाज मुताबिक हाथ गोड़ नी धोवालक। प्रभु यीशु उकर से कहलक, तोहरे फरीसी मन कटोरा मन आउर थारी मन के बाहरे से तो मांजल, पाहे तोहरे कर भीतरे लालची और दुष्टता से भरल आहे। हे मूरख मन, जे हर बाहरे के बनाए है का ऊ भीतरे के नी बनाए है? पाहे जे तोहरे मन कर कटोरा मन में आहे ऊके गरीब मन के दान कर देवा, तो देखा सब तोहरे ले शुद्ध हो जाई। हाय रे तोहरे फरीसी मन के, काले की तोहरे मन फुदना, सौंप और सभे किस्म कर साग पात कर दसवा अंश तो ईश्वर के चढ़ल, पाहे दोसर मन लागिन उचित विचार करेक और ईश्वर से प्रेम करेक बात के बेपरवाह करल। तोहरे ले उचित ई रहे कि तोहरे मन ई बात मन के करते रहता और वो बात मन के हो नी छोड़ता। हाय रे तोहरे फरीसी मन के, काले की तोहरे आराधना घर मन में आगे बाटे बैठ के और बाजार मन में जोहार पाए चाहला। हाय रे तोहरे फरीसी मन के, तोहरे आराधना घर मन में आगे बाटे बैठ के और बाजार मन में जोहार पाए चाहला। हाय रे तोहरे मन के, काले की तोहरे ऊ कबर मन नियर आहा जे नी दिसेला, जेकर ऊपरे आबदिन मन चालेन पाहे नी जानेन कि ई कबर है के। इकर में व्यवस्था नियम कर एगो पंडित यीशु से कहला, हे गुरु, तो ऐसन बात मन कही के हमरे के हो अपमान कराथिस। यीशु जवाब दिलाक, हे व्यवस्था नियम कर पंडित मन, हाय रे तोहरे मन के हो, काले की तोहरे अबदिन मन ऊपरे इसन बोझा लादल जेके बोहे कठिन आहे, पाहे खुद उ बोझा के उठाए लागिन अबदिन मन के एको उंगली से हो मदद नी करल। हाय रे तोहरे मन के, काले की तोहरे उ अगमबक्ता मन कर कबर मन के सजाला, जे मन के तोहरे कर पुरखा मन मोराए दी हैं। ई नियर तोहरे ई बात कर गवाही देवाल की तोहरे अपन पुरखा मन कर काम से राजी आहा, काले की उमन तो उमन के मोराए दिलाए और तोहरे उमन कर कबर मन के सजाला। इकर ले सब बात मन जाने वाला ईश्वर ई कहला कि मोय उमन कर भीरे अगमबक्ता और पीड़ित मन के भेजबू। उमन उकर में से कित्तेक झान के मोराए देबाई और कित्तेक झान के सताबाई। ई लगिन जित्तेक अगमबक्ता कर लाहू धरती कर सिरजान से बहाल गिलक, उ सब कर हिसाब ई परिया कर अबदिन मन से लेवाल जाई। इकर ले सब बात मन जाने वाला ईश्वर ई कहला कि मोय उमन कर भीरे अगमबक्ता और पीड़ित मन के भेजबू। उमन उकर में से कित्तेक झान के मोराए देबाई और कित्तेक झान के सताबाई। ई लगिन जित्तेक अगमबक्ता कर लाहू धरती कर सिरजान से बहाल गिलक, उ सब कर हिसाब ई परिया कर अबदिन मन से लेवाल जाई। माने हाबिल कर लाहू से लेके जकरिया कर लाहू तुलुक, जे मंदिर कर बेदी और पवित्र ठाव कर माझे में मोराल गिलक। मैं तोहरे के सच्चे कहा तो उकर हिसाब यह परिया कर अबदिन मन से लेवाल जाई। हाय रे तोहरे व्यवस्था नियम कर पंडित मन, तोहरे ज्ञान कर दूरा कर कुंजी ले तो लेला, पाहे तोहरे अपने है नी ढुकला और ढुके वाला मन के हो रोक देला। जे बेरा यीशु हुआ से निकलक तो धर्म शिक्षक मन और फरीसी मन जुरुम जुट उकर पाछे पड़ गेलें। उ मन उकर से अनेक विषय में सवाल पूछे लगलें और ई बात कर ताक में रहाय कि उ मन उकर कोनो न कोनो कहल बात में उके दोषी ठहराओ।